आए बेटी, ए बेटी, रोटी बन गई हो तो घाल दे, 11 बज गए, मन्ने तो भूख लाग रही सै। क्याहें की भूख लाग रही बाबू, 11 बज गए तो भी यो काम रह गया के हमने टीकड़े पाथे जांगे आड़े तेरे ती, हैं? आए, और के सांझ का खांगा ए? सांझ का खागा के, तेरा तो रोज का काम हो जा, तड़की लाग ले रुक्के देण ती, बाहर हांड्या कर, किते काम धंधा कर लिया कर, खेत खात में चला जा। आए बेटी, रोटी खांगा जिबे खेत में जांगा, न्यू के हिम्मत सै जाण की, भूखा मरदा के करूंगा ए खेत में? भूखा मरण ने किते नी बाबू तेरा जी लिकड़दा, या और देही ले रह के काम आओगी, हैं? इब्बे तो पहला तेरे पे बिना खाए तेरा गात चलदा कोनी, नू का नू पड़े तू हट्टा कट्टा जाके काम कर ले। आए बेटी, रोटी खा बस खेत में काम हो जाएगा, और नू कहा करे भूखा आदमी पे तो रोया भी ना जा। हो रहा काम बाबू, इब्बे तो रोटी बनदी कोनी, और तेरे खातर स्पेशल मेरे पे, मैं तो बनाऊं कोनी काम छोड़ के, और अपना हांड्या बाहर नू कह, मैं इब्बे कोना बनांदी मैं रोटी, रोज का छापा हो रहा तेरा तो बिन, वा तो मरगी गैल इसने ना लेके मरी, खून फूक राख्या निरा बूढ़े ने, पड़्या रह आड़े। के छापा हुआ था ये, दो रोटी खा सूं, इसा काम डिगा दी सूं। हे भगवान, किसा टेम आ गया परमात्मा, हैं? मौत आओगी जिब आओगी बेटी, नू के आओगी। ठीक सै बेटी, पाछा घाल ली तो। खेत में चला जा बाबू, याड़े ना पड़ा बैठा बैठा। ए जा सूं। बिना बात सर हो रहा है। हे भगवान, नू कहा करे, बूढ़ा आदमी ने और गंडासन तो जगह है कोन्या। किसा टेम आ गया। सारा कूड़ा उरे इकट्ठा कर रख्या, इसने बाहर भी गेर आया कर। तो गेर के आऊंगी भी। गेर के आऊंगी भी। अर इसकी वा रेती कड़े धर राखी है? तेरी तो माथे में की फूट रही, ऑटो डब धरी दिखती कोन्या तने? आंख खोल के तो देखे कोन्या। ये राम नायक तेरे ही दे राखी है, ये ऑटोड़े पर धरण लाग रही, उरे या जगह रही, उरे कोन धर सका इसने रेती ने? तो ऑटोड़े पे धरी जागी और गंडासा तले टेकू के उसने? तू तो सरो ही हांडा है और किमे कोनी। हाँ, मैं सरो ही हांडू, किमे कह देता है। यो भी मन्ने ही धरया हुआ उरे। ये देखिए, कट्टा भर की उरा कूड़ा का। कह तो दी। कौन है? मंजू सै। अच्छा, मुरा जैसे। राम राम भाभी। राम राम। राम राम भाई। राम राम तो ठीक सै, फिर नू चाणचक एकदम कुकर है? क्यां तै भाई, चाणचक देसी क्यां तै? मन्ने तो बेरा पुचाया था के बात नोंदण आऊंगी। बेरा? किसका हाथ पुचा दिया बेरा तने? क्यां तै भाई, बताई कोनी? अरे वो बरात लेके जा रहे थे अपने गाम में तै, कुलदीप कोनी सै, मन्ने उसका हाथ बेरा पुचाया था। उरे ना तो तेरा बेरा आया अर ना वो कुलदीप आया, हमने कोनी बेरा। कोई बात कोनी भाई, इब मैं सब ते आगी रे, बेरा ना पुचाया तो। ये तो आगी तो उरे के करे है, बाबू धोरे जावे रे। भाभी, नू कहा करे, बड्डे भाई के बेली धरनी चाहिए, मैं तो जिद करके आई सूं। तो भाई तो बड्डा जीण लाग रहा रे, बाबू धोरे जा, हमने के बेरा इस चीज का। भाई, भात तो थमने भरणा सै, बाबू तो थम ही करोगे, उस तरह गेल गेल हो लेगा। ए बड्डा छोटा कुछ ना होता, जुण सम बाबू रह ना, बेली ओड़े जा करे पहले। और हमने क्यों भरणा है भात, म्हारे के एक लगे सिमरी है। के बात भाई, नू किस तरह बोले सै रे? मैं तो ठीक बोलूं हूँ, अड़ ले यार, बिना बताए यार, बिना बेरा दे मुंह ठा के आ जा है। बड्डा भाई का तो ऐसा काम कर रखा, जो सारी धन दौलत बड्डा भाई का नाम कर राखी है, ठाओ मुंह और चल दो बड्डा भाई का। सारी बोझ की गठड़ी बड्डा भाई का सर पर टेक दे है। भाभी, के कोन कर राख्या? दाऊ ब्याह दिए, थ्या दिए, और घर बार के कर दिए, इब के कमी रहगी? ये तो ब्याह तो छोटा भी राख्या है, अक बड्डा बड्डा ब्याह राख्या सै। ये ठीक सै, अरे यो खर्चा का घर म्हारे ना टेक, चल उरे तै। हाँ, की मुंह ठा के ना। भाभी, के करण लाग रही सै? ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बन अपना। जा रे बे, इब क्यों? खोल दे ना। पूरा गांव वाले ने तमाशे मत दिखावे, जा। तो के मुंह लागे है, मर गए सकल हो ले तोड़े। बेशरम हो रही है तो जमाए। भाई। आप चली जागी। अरे नू जुल्म कोनी करया करे रे, बारणे गाल मत देखिए, लोग देखे तो भाई। तो लोग नू कोन देख देख, तू उरा म्हारी बेइज्जती करण लाग रही, तू आगन न कहता कोनी होंदी, राह देख लेना आपका। भाई, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं। मैं पाँव पकड़ लूंगा। मैं पाँव पकड़ लूंगा, जा उरे तै। पाँव तो मैं पकड़ लूंगा। ना, हमने कोन पकड़वाने। ए तू जा बेबे, जा, ना बिघन करवावे। ए भाभी, समझाइए भाई। तू चल। समझा रखी, तू चल। चल अपने। भगवान, आज ए भुंडी बन गई। कित जाऊं मैं? बाबू धोरै जाऊंगी। या उम्मीद कोनी थी मन्नै तेरे तै भाई। आच्छा भुंडा जमाना आ गया। आज का जमाना में तो भाई भाण का भी नहीं है, लुगाइयां का हो के रह जाए। काम तो बन गया आज, सुट्टा है जनाया। या कितना टपक गया है, बिना बात में। भाभी, भाभी, कुआड़ खोल भाभी। भाभी, देख मैं तेरे बेली लेके आई हूँ, मैं तेरे आंगण आई हूँ भाभी, कुआड़ खोल भाभी। भाभी, मैं बेली लेके आई है, कुआड़ खोल दे भाभी। भाभी। के करूं भाई मैं? ए माँ, ए तू मरी जिद मन्ने क्यों नहीं ठा के लेके गई? मन्ने भी ले जाण तेरे गेल। इनके ये करतूत तो कोनी देखणे पड़े रे। मेरा आगे कुआड़ बंद करे हैं, तो बाबू का के हाल कर दी होंगी ये। हाँ। पहली भाण ने देख के इतने राजी हो जाया करदे। बेबे। पल्ले कोनी समाया करदे। भाई। खड़ी हो। आड़े क्यूकर बैठी है? भाई, तू आ गया। हाँ, मैं तो आ गया, मैं कड़े जा रहा था। फिर तू बारणा के कहते बैठी, भीतर चाल। भाई, भाभी ने कुआड़ बंद कर ली देख के ना। अर तेरी बाट देखण लाग रही थी भाई। जा तू भीतर और तो कुआड़ बंद कोनी करा, इब खोल देगी भाई भाभी। तू भाई। यो के है लिया है तू? भाई, बेली है या। भात नूंदण आई सूं। अच्छा बेबे, बेली लेके आई है? न्यू तो बता, भाणजा का ब्याह है कि भाणजी का? भाई, बड्डा तो भाणजा है, भाणजा का ब्याह मांड राख्या है। चलो बेबे, या तो खुशी की बात है, ब्याह आ गया। एक बात बता, तू आड़े बैठी रही, गाम राम ने देखी होगी, बड्डा भाई प्रदीप कन क्यों गई ना गई? अर पहला तो तेरा उड़े ही जाण का बणे सै, तू आड़े आई मेरे धोरै। भाई, मैं प्रदीप के धोरै गई थी, प्रदीप ने अर प्रदीप की बहू ने धक्के मार के काढ दी। न्यू बोला, बाबू उसका सीर है, तो उसे कै जा। फिर? म्हारा इतना ब्योंत कोनी कि हम तेरा भात भर देंगे। बाबू सीर है तो के बात होगी, बड्डा भाई तो वो है, अर पहला भाण अपने बड्डे भाई कै जाया करे। अर भाई। आड़े इसने कुआड़ बंद कर लिए। मन्ने भी बेरा सा जाया करे, मैं भी गई थी, फिर मेरी बेली कोन धरवाई भाई। अर के बात होगी, उसने बेली ना धरवाई तो बेली आड़े धरी जागी। बाबू तेरे सीर है, तम दोनों भाई आ जियो मिलजुल के ने। बेबे देख, मैं भी मजबूर हूँ, इसका आगे बेली तो तेरी स्वीकार ना कर सकदा ने, लेकिन हाँ, भात में जरूर आऊंगा। भाई, मेरी भाण का पालना पाऊंगा। बोलण रे भाई, हाथ जोड़ूं रे। बेबे, मैं भी मजबूर हूँ, मेरी भी मजबूरी समझ। देख, कोई बात कोनी ना, मैं स्वीकार कर लूंगा, ऐसे स्वीकार कर लूंगा। अरे के स्वीकार करया है, उसने भी धक्के मार दिए अर भाभी ने कुआड़ बंद कर दिए, तू गया नाट। देख। कौन सी स्वीकार करी है? न्यूए कह दे, ना आवे अर चली जा, ना हम आवां। भाई, ऐसा जुल्म ना करो रे, देख बेबे, ना करो भाई। तेरे भाई के ऊपर विश्वास राख, यो भाई पालड़े को जरूर आओगा तेरे। अरे बेबे, जै बेली लेके मैं भीतर बड़ गया ना, मेरा बसाया बसाया घर उजड़ जाएगा। ना भाई। समझया कर तू भी। ना भाई, ऐसा काम कोन करूं मैं। भाई का घर उजाड़ूं कोनी, भाई का घर कोनी उजाड़ूं भाई। बेबे, देख, और भी देख ना, फिर गाम में मन्ने लिकड़ जोगा कोन छोड़ेंगे। हाँ भाई, थारा इज्जत घणी है, थारी इज्जत खराब करण कोनी आई मैं। मैं चली जांगी भाई, कोई बात कोनी, कोई बात कोनी भाई। बहुत बढ़िया। आगे। बहुत खूब करण लाग रही सै। थोड़ी बहुत शर्म सै कोन तेरे, नू बता दे मन्नै। क्यां की शर्म हो? इब के कर दिया मन्नै? के कर दिया? तन्नै मेरी भाण आंदी देखी, कुवाड़ बंद कर लिया अर आप अंदर आके बैठ गई। उड़ै वा मैं नहीं आया इतणे बारणा आगे बैठी रही अर आणियां जाणियां ने देख्या होगा, के कहेंगे रे? के कहेंगे? आणियां जाणियां ने देख्या होगा तो उसने नहीं देखणी चाहिए, के कहेंगे आड़ै? क्यों बैठी रही फिर वा बाहर, जब देख ली थी तो उसने? देख ली थी, अरे कम तै कम कुवाड़ खोल के भीतर तो बिठा ले रे उसनै। मैं पाछै बात कर लियो रे। फिर वा उरै आई है क्यों मुंह ठा कै नै, गाम में बेइज्जती करवाण नै? क्यां खातर आई थी, नू बता यार, क्यों बाड़ ल्यूं मैं उसनै अपणे घरां? हाँ तो भाण जब अपणे पीहर आवै तो अपणे भाई के घर नै तो आवैगी, अक पड़ोसी जाई बैठेगी? भाई तो तू एकला ए है, और तो सै ए कोनी उसका भाई। मेरी बात सुण, छोटा भाई सूं मैं उसका, अर भाण नै भाई तो प्यारा लाग्या ए करै। हाँ, फिर छोटा भाई है तो सर पै चढ़ जाओ छोटे के। छोटा है, छोटा है, सब क्यां में छोटा है, आगे हट जागा। सब क्यां में कौन सी बात होगी? भात की भेली लेके आई थी, वो आपने स्वीकार करनी चाहिए, ना कि दुत्कारनी चाहिए। आपां क्यों भरांगे भात, नू बताइए? सारा खर्चा म्हारे सिर पै आ रह्या यो। बाबू रह्या, आपका बड्डा भाई रह्या, उसतै कह लेगी जा कै नै वा। रै ओ बिटोणी, किमे तो मान लिया करै, पहलां उड़ै गई थी वा, अर तेरे बरगी सोच ले वे बैठे सैं, उननै भी धक्के मार के काढ दी। इब ना तो मैं अपणी भाण नै बाड़ूं, ना वे बाड़ैं, कड़ै जाएगी? अच्छा, तो अब पहले उड़ै जा आई, अगल्यां नै तो धक्के मार दिए, अर उसका भात हम भर द्यां, म्हारे पै मुंह धोए आवै है वा आड़ै। क्यों, एक भाण नै के इतराया करै अपणे भाई धोरै? ब्याह के टाइम पे, खुशी के टाइम पे नू होया करै, भाई मेरे पारडे ऊपर चढ़ेगा। तन्नै इतना दानवीर बणन की जरूरत कोन्या है। जब बड्डे नै धक्के मार दिए तो तू अपणे बाळकां कानी क्यां तै ना देखता? यो ढूंढ बणा ले किमे, जोड़ नहीं राख्या, आगे पाछे तो देख ले किमे। तन्नै इतना बड़प्पन दिखाण की जरूरत कोनी है, ठीक सै? ना तो मैं दिखा रह्या अर ना मैं नू कहंदा अक दानवीर बणूंगा। एक भाई का जो अपणे भाण के प्रति फर्ज है ना, वो निभाण लाग रह्या हूँ अर वो पूरा करण लाग रह्या हूँ। अगर इस समाज में आपां रहवां है ना, तो ये सारे जो समाज के जो बणाए सैं, जो भी चालदे आवैं पीछे तै रीति रिवाज, वे आपां नै करणी पड़ेंगी। फिर वे सारे तन्नै थोड़ी ना करणे पड़ेंगे, हमनै करणे पड़ेंगे के सारे? बड्डे बैठे हैं, इब वे अपणे आप भर देंगे। और मैं न्यू कहूँ यो भात भरणा कोनी है। कोई बात कोनी, ठीक सै, ज्यूकर तू कह है, मान ल्यूंगा मैं तो, झुक ल्यूंगा। अर मन्नै बेरा आखिर में झुकणा तो मन्नै ही पड़ै सै। झुकण आली बात कुण सी है इसमें? बाळकां नै देख ले नै तू, अपणे घर में देख ले नै, कितना ब्योंत सै अपणा। हे भगवान, गोडे रह लिए जमाए। अर भूखा आदमी पै किसा चाल्या जा, किसा काम बणै सै। अर दो रोटी वो दे दे ना, तो ठीक हो जाएगा। अर इब भी कोई तसल्ली कोनी उसकी। जमाए रो के नै टूक दे सैं। अर बूढ़ा आदमी की जिंदगी हो सै, किमे जिंदगी कोनी भगवान। मंजू, मंजू, हाँ बेटा। बाबू। ओए, क्यां तै रोई है? बाबू। ये क्या हो गया है? ये मेरी बेटी। हाँ? ये क्या हो गया? बाबू। हाँ? बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा बेटी। बाबू, बैठ बाबू। ए, हाय, तू तो कई दिन में आई बेटी। ए भगवान। हाय बेटी, तू आड़ै क्यों रो बैठी बैठी? ए घर नै चाल। बाबू, किसा घर? किसका घर? ठीक सै बेटी। ए फिर भी किमे आंट कोन्या। तेरी भाभी चरचरी सै, कोई बात कोन्या। समझा दियो ना, चाल बेटी। बाबू, मैं गई थी उड़ै, कोए से नै भीतर कोनी बड़न दी। बड़ला भाई भाभी नै भी धक्के मार के काढ दी, अर छोटली भाभी नै तो देखते ही साथ कुआड़ बंद कर लिए। भाई भी न्यू बोल्या छोटणा कि मेरा घर उजड़ जाएगा बेबे, मैं भेली कोन धरवा सकूं। हाँ बेटी। बता, कौन सा घर ही जाऊं इब? कौन सा घर है बाबू? तू मन्नै कौन सा घर में ले जाणा चाहवै है? हाँ बेटी, भात बणण खातर आई है के? हाँ बाबू। देख, किसी निर्भाग सै, किसा वो छोरा सै, न्यू कह सै मेरा घर उजड़ जाएगा। अरे भाण की भेली तो प्यार तै चुचकार के घर नै धरया करैं। बेटी, तू चिंता ना करै, तेरा बाबूजी हो सै बेटी, और तन्नै सोच करण की किमे जरूरत ना सै। हाँ बाबू। मेरा बाबू जी हो ना, इतने मन्ने क्यां की चिंता कोनी। पर बाबू, तू करे के गा? न्यू कहा करे, भात और छुछक, ये तो भाई भतीजा का होया करे है, इनने करना चाहिए। हे बेटी, तू चिंता ना कर, या हवेली तो मन्ने दे दे और तेरे पालड़ां ने खाली कोन जाण दूं। ये गाम राम को सै, ये जांग दिन की बड़ाई सै, किसे न किसे ने तो घालूंगा मेरी बेटी का। हे बाबू, गाम राम में तो जाऊंगी, अर मेरे भाई ना दिखे उड़े तो भी बेइज्जती है बाबू। न्यू सोचेंगे, भाई क्यों कोनी आए? दाऊ आच्छे खांदे कमांदे हैं, क्यां की कमी कोनी ना। ए बेटी, जाके समझाऊंगा, के बेरा भगवान में बड़ जाए, हाँ भर लेंगे। ठीक है बाबू, सुथरी ढाल समझा दिए, घर में रोला ना करिए। ना बेटी। बाबू। घर में रोला कोनी करण दूं। मैं एक बात बूझ लूं? हाँ बेटी, बोल। तन्ने तो ठीक राखदे होंगे ना? ए बेटी, मन्ने ठीक राखे सैं, तू चिंता ना कर। दाऊ रोटी दे दे सैं, खेत में हांड आऊं सूं बेटी। और ले बेटी, या हवेली दे ल्या, मैं छुछकार ल्यूंगा। ठीक सै बाबू, तन्ने ठीक राखां तो भी ठीक है। ठीक है बाबू। ए लाडो, रुक जा। बेटी, तेरी माँ तो जीवंदी और ना, तो न्यारी बात थी। आज मेरी बेटी बात बस बाबू, रो ना। आएगी ताली आवन, तन्ने ले जा घर में। बस बेटी, ले, रुको बेटी, ये पैसे ले ले, और भात नोंदणा आवे ना छोरी, नई चुंदड़ी ओढ़ के जाया करे, हैं? ले, और किमे फल फूल भी ले जाइए। ना बाबू, इतने कोन ले। ए, किमे बात कोनी बेटी, ले जा, ले ले। ले बाबू। ए, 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 ए लाडो। बस बाबू, बस। ठीक सै बेटी। चल। रो ना बेटी, भगवान भली करेगा। ठीक सै बाबू, चल जा। ठीक सै बेटी। हाँ? रो ना लाडो, रो ना, बस। हाँ? ठीक सै, ठीक सै। हे परमात्मा, मेरी बेटी की लाज बचाइए। तन्ने तो हर जिंदगी में तन्ने बचाई थी भगवान। पानी आ गया, पानी भर लो पहला। लाइट चली गई ना, 4 दिन में बोर आएंगे। आए जीजी, के करा है? ए बेबे, के करूँ थी, नलके आ रहे सैं। अच्छा। तू सुना। मैं तो बस ठीक सै, मैं तो न्यू पूछूं थी, वा मंजूर अभी आई थी के? ए आई थी, हमने तो धक्के दे के काढ दी, तन्ने तो बिठा ली। हाँ, मैं क्यों बिठाऊं थी, मन्ने भी तेरला काम कर दिया, और मन्ने तो बैण बड़ने कोन्या दी, मन्ने तो देख के दरवाजे और बंद कर ली। सही करया। हम क्यों भरा थे बता, आड़ा बिना बैठा करती, घणा आगी वो गठड़ी सी आड़ा धरण थी। और उरे भी चिपट के खड़ी होगी थी, बड्डा भाई है, भाई तो नू है। फिर ठेका थोड़े ठा रख्या मखा। फिर मेरा जेठ कुछ बोल्या नहीं? किम्मे ना बोल्या, बोल जाए इतनी हिम्मत सै उसकी। हाँ, मन्ने तो भीतरे कोन बड़न दी थी, पर देखदे दरवाजे बंद कर लिए थे। आपके भाई आ गए, रांडी रोणे रो के गई वा। ए बेबे, तन्ने तो गेट बंद कर लिए, म्हारे तो खुले पड़े थे, भीतरे आ गई थी, फिर हमने तो धक्के देने पड़े। सही करया, हूँ तो धक्के देने जोगी थी वा। और के। अरे बेबे, उसके चक्कर में मेरे तो नलके जांदे रहेंगे, पानी आ रहा सै। ठीक सै, फिर भर ले तू भी। तू बैठ जा, इतने बैठदी हो तो। ना, ना, मैं कोन बैठदी ना, मन्ने भी काम पड़या है, मैं भी जाके करूंगी। ठीक सै बेबे, कर ले। ठीक है। बाबू, यो के है रे? हाँ यार, हवेली सै, वा छोरी आई थी भात नोंदण। आके नू करया करे बेटी। हवेली तो मन्ने भी दिखा बाबू, फेर याड़े क्या खातर लिया ठा के इसने, और कित मिलगी वा तन्ने वे? आए आड़े ना ल्याऊं तो कड़े ल्याऊं, नू बता। हैं, गली में बैठी बैठी रोवै थी। बाबू, या हवेली तो ठा ल्याया तू, अरे उसका पाटड़े भी तू ए चढ़ जाइए। म्हारे तै तो उम्मीद राखिए मन्ने अक हम जाके खड़े होवांगे उड़े। हाय बेटी, किसी बावली बात करे है, उम्मीद तो थारे तै ए सै, और कौन भात भरेगा? भात भरोगे तो बेटी सारा गाम में थारी बड़ाई सै। हमने कोनी चाहन्दी बाबू किसे की बड़ाई, अर ना हम बड़ाई के भूखे। तू आ पिलसण दे दे, इतने तो सारे काम आ उल्टे। दे बेटी, पिलसण दे। कौन सी गोच में कर लिया? कोनी। ले बेटी। बेटी, 500 रुपये कम सै। कम सै? 500 रुपये क्यां में कम है? कित फूक्या है उनने, कित आग लगाई? पी का आया, कित सट्टेबाजी कर का आया है? ए बेटी, भेली उल्टी ना दिया करै, घर में धरवा करै लाडो। पर मैं तन्नै कहूँ सूं, हाथ जोड़ के बेटी, छोरी की भेली घर ना धरी ही बापण, सांझ नै सुण शास्त्र की गीत गात गुआ दियो। शर्म कोना आंदी तन्नै, हैं? 500-500 रुपये तू उसती पकड़वाया अर तू गीतां की बात करै, डीजे लगवा दियो आड़ै गली में, नाच लिए तू भी। ए बेटी, मत को डीजे की, गंध आन तन्नै डीजे बजवा दे। या क्यां खातर? इसे सुण शास्त्र करवाऊंगी मैं, याद रखोगे। तन्नै शर्म कोनी आंदी के, हैं? क्यां खातर तू म्हारी छाती पे खून फूकणा पड़ा है? तू मर क्यों नहीं जांदा? वो बूढ़ी तो मरगी, तू आड़ै छाती फूकणा पड़ा है। फ्री के टिकट तोड़ण लाग रहा बूढ़े, अर इन पिलसण में तै भी तू 500 रुपया अपनी छोरी नै पूज आया। दिखदा कोनी तन्नै घरे? बेटी, भात की भेली बगाया ना कर। मैं न्यू कहूँ, और ये भात की भेली, और ये सारे सोण शास्त्र गली में खंडियाण देंगे तेरे। देखे नहीं सके बाबा, इब तो दे दिया 500 रुपया, आगे दे के दिखाइए तू। अर तू भात में चला गया ना, तो म्हारे घर में तो बड़ण मन्ना चाहिए। या तो उम्मीद राखिए मन्नै, तन्नै दो टिकड़े मिल जाएंगे मेरे धोरै। बेशरम इंसान है, छाती फूक राखी है। हे भगवान, किसा टेम आ गया, या भी तो किसे की बाण सै। इसकी भेली इसका भाई बगावै, कितना दर्द होगा इसका। हाँ भाई। हाँ बाबू। हफ्ता क रह गया भात का, लियाओ किमे कपड़ा कुपड़ा के, के लेणा सै, के बात होगी रे? कोई आऊं भी को ना करदा, कौन सा है भी। तो जब दे पीसे ले आवांगे फिर। भाई, मेरे पास पिलसण सै, भाई बहू नै ले ली। फिर? तो पीसे तो होंगे तेरे धोरै। तो मेरे पै कड़ै पीसे आवैं थे, न्यू बता दे भाई। जब तेरे धोरै पीसे ही नहीं है बाबू, तो वा भात की कट्ठी धरवाणी जरूरी थी के? जब तेरी इतनी गोज पाटै थी उस टाइम पे, तो इब दे ले काढ उस गोज में तै हमने। हाँ भाई, भात तो भाई ए भरया करै, न्यू बता दे ना। जद भाई नाट गए थे भात भरण तै, तो बाबू नै चौधर में पां टेकणा जरूरी था के? हाँ भाई, भात भरण में के चौधर होती भाई, अपणी शान सै, भात भरांगे तो दूसरा बात सै। बात सुण बाबू, इस शान की हमने जरूरत कोनी, तू ही बणाई राख्या शान। हाँ भाई, दा मेरे दोनों जो ना हो ना, तो मेरे सबर तो हो जाए, मेरे छोरे कोन्या। ठीक सै बेटा, चल, हाँ? भीतर जाए, तेरी मम्मी बुलावै तन्नै, चल। छोरे होया पाछे तो नाटो बात। बाबू, नाटण हम ठीक नाटण लाग रहे सां। न्यू बताओ नै, इब्बे तू मरया कोनी सै, जीवै सै, तेरी गोज तै भरवा दे भात। अर रही बात, हम तो म्हारे घर परिवार खातर, अपणे बाळकां खातर कट्ठे करांगे, न्यू उड़ाण खातर थोड़ी सै रुपया। अरे नरेंद्र है, एक बात और पूछ ले नै, इसा के करके टूट रहा बाबू अपणा खातर है? पूछिए। हाँ। हाँ भाई, यो घर भी, प्लाट भी, सुन। कि दो तीन फिर तन्ने के न्यारा करया सा, मेरे दादा छोड़ गए थे, हाँ, वो बता, मार दी दे दिया। जिस घर में मैं रहूं हूँ, हाँ। दादा आला ही घर है, दादा नै बणाया सै। अरे दादा नै भी अपणे भाण के भात भरे सै, मन्नै भी भरे सै। हैं, या रीति रिवाज सै भाई, इन्नू बता दो ना, धामां भात भरणा नाटो हो, तड़कै धारै कौन भाती आवैगा, कोई ना आवै। म्हारी बहुआं के भाई आवैंगे। काय भरोगे? वो टाइम बतावैगा बाबू, इतनी आगत की नहीं सोच्या करते, जो फिलहाल चाल रहा है उसे नै सोच ले। जुल्म पाट दिए भाई। बाबू, जुल्म वाली बात इसी सै, एक बकवा अर 6 लाख बकवा। हमने भात ना भरणा, ना भरणा। ठीक सै भाई, ना भरो भात। गाम में है ना, दोनों भाइयां की भारी बेइज्जती होगी। बात सुण बाबू, बेइज्जती वाली कौन सी बात होगी? पहली बात तो तू अगर किसे आगै ना मुंह माथा फूकैगा तो किसनै बेरा पाटैगा, म्हारा भाणजा ब्याह था, हमने भात कोनी भरया। भाई, वो तो ब्याह है कोनी म्हारा। मैं बताऊं भाई, ये दोनों बाबू बेटी अपनी सही बड़ी वाले गाम में डूंडी पिटवावेंगे। उदन तो वा छोरी करवाएगी, अर रही सही कसर यो पूरी करवाओ। मैं ना होण दूं भाई, मेरी बात सुण, चाहे को माणस मारणा पड़ जाए तो माणस भी मार दूंगा मैं, लेकिन अपनी बेइज्जती ना होण दूं। इसकी तो उम्र सटक ली बुढ़ापो में। हाँ भाई। ये सारा सटक रहा है। देखा ही कोनी कि मैं बता दियो, बा छोरी की ले लेगी सै भाई, उसने क्या सा लिया सै? फिर उसका क्या हक अरे है? वा लेण देण की भूखी कोन्या, तो उसके पाड़ चढ़ जियो, किमे घालो थाली में घाल दियो, चाहे 100 रुपये घाल और ना सुनो, ओ बाबू, और ना सुन, उसका क्या हक सै जमीन में? हाँ, मेरी सही बात। बुआ नै लिया था कि? हैं? जो वा लेके जागी म्हारे धोरै, अर रही कोई ना लिया। फिर? चाहो तो ले सका बुआ, अभी छोरी भी ले सका। अच्छा। फिर दिया कोन तन्नै? ठीक सै। दिया कोन फिर तन्नै? मन्नै तो देणा पड़ेगा, थारी करतूत देख के ना, और के करूंगा तो? मैं नू कहूं बाबू, अच्छी बात नहीं है ये। के कहा? देणा पड़ेगा। मेरी बात सुन बाबू, आड़े रहणा सै अर तेरी सेवा पाणी हम करांगे। वा छोरी आके तेरी सेवा पाणी ना करै नै, आड़े रोटी खाणी है तन्नै म्हारे धोरै। हाँ। मैं नू कहूं सुख की दो रोटी मिल जाएंगी। अर यो घणा इस जिक्र नै तो बढ़ावै ना, आड़े आड़े ताबा राखे, फायदा रहेगा तेरे खातर। खूब सेवा करो भाई, आलू की परांठे चूरमा बणा बणा के दियो मन्नै दोनों टेम। जा तू तेरा काम कर ले बाबू, दिमाग खराब ना कर। सुण, एक बात बताऊं के? ठीक सै, लुक्खी सुक्खी जिसी दो टेम की रोटी मिल जाए, तेरा पेट भर जा सै। मैं हांडा गाड़ा गलियां में धक्के खांदा, ज्यादा अच्छा रहेगा। ठीक सै भाई, किमे जाणा हो ना, वा कर लियो। मेरे पै बणेगी, मैं कर ल्यूंगा भाई। करणी के होती बाबू, हमने तो अपणे मन की बताई दी तेरे ती। वाह भाई वाह बेटा, बहुत अच्छे काम करो तो, अच्छे कर्मां की किस्त भरते रहियो भाई। एक आधी है ना, लड्डू नहीं होनी चाहिए। भगवान थारा भला करे बेटा दोनों का। देख ले प्रदीप, चालदे नै चाल कोनी आवै, अर फार्म देख कड़े के भरा सै, अक न्यू करो और न्यू करो मेरी छोरी का। क्यों ना इसी गोज पाट दी, जरूरी इसने फिर फालतू के करणे? मेरे तो समझ में कोनी आंदी। समझ राखी है, मेरी बात सुण, ना तू आगे होइए ना मैं। मन्नै आगे होणा होंदा तो मैं उदन ही धक्के मार के क्यां नै काढूं था, पागल है। बस तो फिर ये विषय में अपणा यो फायदा है। रही खही मेरी बात सुण, इसने डरा धमका के जमीन आली वो करे ना, या अपणा करवा करू के कोन होवा, बेरा ना पाटै, बुड्ढा कोई दिमाग सटक चर के रखे, खुआ प्या के कर दे, बेरा ना पाट्या करे। सुणा दे नरेंद्र भाई, के कर रहा है? अरे के करूं था यार, डांगरां ती पाणी प्याया सै, दोपहर हो रहा है ना। अच्छा रे। सुणा, क्यूकर आणा होया? तू रे डांगरां नै पाणी प्याए जाइए भाई। अरे डांगरां नै तो पाणी प्याऊंगा यार, टेम हो रहा सै, के बात? न्यू बोल रहा है। भाई, कल तेरा बाबू मिला था मन्नै, और वो जमीन बेचण की कह था। जमीन बेचण की कह मेरा बाबू? यार। अचंभा क्यां तै मान्नै भाई, तन्नै के बेरा कोनी? अर इसी क्यां म्ह जरूरत पड़गी थी जमीन? यार, इसी तो कोई अड़ास भी कोन लाग रही म्हारै, जमीन बेचण की जरूरत पड़ै। अर बाबू नै एकदम तै जिक्र म्हारा का कानां में खबर है घाली नै। पर कोई बात कोनी, ठीक सै, तन्नै मेरे कानां में या बात घाल दी, अर मैं घर नै पूछूंगा, बड्डा भाई तै भी बताऊंगा मैं। भाई, मैं तो नू आया था कि एक बार जाके भाई तै और पूछ ल्यूं, कदे कल नै और किमे बात होंदी हांडै फिर। या बात तो भाई तू बिल्कुल ठीक कहण लाग रहा है, अर तेरा शुक्रिया अदा जो या तन्नै बात म्हारे कानां में घाली ना, हमनै तो खानों खबर कोन थी नै, अक यो कब सब कुछ चल रहा है म्हारे घर नै। मैं घर नै तसल्ली करके अर फिर तन्नै बताऊंगा। ठीक सै तो भाई, मैं तो नू आया था, जो जिसी बात हो थम बता दियो। ना, ना, ठीक सै भाई कुलदीप, कोई बात कोनी। बहुत बहुत धन्यवाद तेरा। चला, चाय पाणी बणवा दूं? ना, चाय नै तो रहण दे भाई। क्या करे, ऑफिस पै जा के? हाँ भाई। चलो ठीक सै, तो कोई बात कोनी, बेरा पुचा दूंगा मैं, हैं? ठीक है जी भाई। हाँ। बाबू, बेरा के तन्नै? के बेरा भाई? अक इब म्हारै समझ में आ रही है, अक एक भाई नै अपणी भाण के पालड़े पै जाणा चाहिए। या तो बहुत अच्छी बात सै भाई, समझ में आ गई तो। तो हम भी न्यू सोचा है, या प्लान करया हमनै सारयां नै मिलके दोनों भाइयां नै, अक अपणी भाण के भात बध के आवांगा, अर इसा भात भरां, अक लोवै धोवै गाम में रुक्का पाटै, अक भात भरया है तो भाई प्रदीप अर नरेंद्र नै भरया है। अरे बेटा, मैं तन्नै कहूं सूं, रुक्का पड़वाण की तो बात जाण दे, तो हम उसके पालड़े पै खड़े हो जाइए, या बहुत बड़ी बात है। ना बाबू, इब जावांगे, फिर कसर भी छोड़ द्यां? भाई ठीक सै भाई, समझ में आ गई। हाँ, तन्नै नू लागै है भाई किमे भाई इस हिसाब तै करणा है या चीज देणी है, तो वा तू बता दे मामा, मामी कर देंगे, कोई दिक्कत कोनी। भाई के थारा जितना जाए, सरदा सै, जिसा थारा बहुत सै, उसा थाली में घाल दियो भाई, माला चुंदड़ी उढ़ा दियो छोरी नै, इतना भतेरा भाई। हाँ बाबू, देख, ये काम तो देख, ठीक सै। जो भात की नॉर्मल फॉर्मेलिटी हो, वो कह्या करें, जो भी क्रियाक्रम हो, जो घालणा है, थाली में चुंदड़ी उढ़ाणी है, माला पहराणी, ये तो स्वाद सै। तो नू बताओ नहीं, भात में कितना घालां, फिर आप जुकर कहो भाई, क्या होना चाह रहे हैं? भाई, मैं तो कहंदा कोन, लाख घाल दो, लाख घालो, कितने घालो, धाम दोनों भाई राजी होणे चाहिए, चाहे धाम घाल आओ, चाहे धाम 500 रुपये बस। ना बाबू, 500 रुपये के खातर, हम तो पूरी धूम धड़ाका तै भात भरांगे। अर रही खही थाली थाली भी नहीं, मेरी बेबे की टूम भी बणवावांगे। बाबू, जो तिल त्याल हो ना, वो सारी ले आए हां हम। अर सारे सुथरे लेके आए अपणी जाण में तो बढ़िया महंगी महंगी। बाबू, बेबे ठीक कहण लाग रही है, मैं नणद की नाड़ नीची ना होण द्यां। ठीक सै भाई, इसमें थारी बड़ाई सै भाई। अच्छा कर। राजी कोनी दिखता बाबू किमे, के बात है? भाई, मैं तो राजी सूं भाई। भाई, मन्ने बेरा है बाबू, उस दिन अबे बैठे थे ना, तू छो छो में बाबू की खरी खोटी कोनी कह दी थी। उन्ने बात का बुरा फील मार रहा बाबू। इब भी बाबू उन्ने बात ने ले बैठा है के? भाई, मैं तो राजी सूं, तो टापा हटवाया हो भाई, मौज हो जाएगी भाई। बाबू भी नू कह टापा हटवाया हो, के बात बाबू? भूल जाओ बाबू पाछली बातां ने तो। उसका भी नू कह टापा हटवाया हो। अर मैं नू कह करूं, गलती होया करे तो अपने बालकां पे होया करे, न्यू थोड़ी कदी दिल पर लेके बैठ जाओ। माफ भी कर दिया करो माँ बाप तो गलती बालकां की। भाई, मन्ने तो माफ ए कर राखी सै। सर पुछ कर बाबू, जिद मानो। और के? अरे ले बेटा ले, ठीक सै। भाई कोई बात और के? बाबू ने माफ कर दिया अभी। अरे बस दो एक काम रह गया अपना, जो भी सामान लेना अपना भात का वो लेना, और जिस दिन ब्याह है बाहण का, उस दिन धूम धड़ाका तै भात भरना। ठीक सै भाई। हाँ, सही बात। और उनका जयवीर का, बलबीर का भी कह दियो, एक घर में तो आदमी चल्या जागा भात में। बाबू, ज्यूकर जिस तरह तो अपना कुणबा थोड़ा बड्डा हो रहा है ज्यादा, तो एक घर में एक गेली कह देंगे, फिर भी नू 15-16 भाती हो जावांगे। भाई, इतने होया पाछा भाई देख, छोरी राजी हो जाएगी, उसके दौरान जिठानी आस पड़ोस में उसकी शोभा बढ़ेगी। अरे बाबू, सारी बातां की चिंता छोड़ दे, कति खुश रह। जो भी करना है, हम दोनों भाइयां ने करना है, और दोनों भाई रल मिल के एक सलाह करके फिर काम आगे बढ़ावांगे। ठीक सै तो भाई, कर ल्यां तैयारी तूरी, बाजार में भी जाना है। हाँ, एक काम करो भैया। हाँ। इन ले जा भाभी और ने, और तू चले जा। एक जना घर ने भी जरूरी है, तम ले आओ। हाँ, ठीक सै, के करूँगा बात की। हाँ, यो एक कहूँ। तो उसने मोनू ने पूछ लेना, गाड़ी की कराए। मोनू की तो मैं फोन करके, कोई बात नहीं, जब थोड़ा जा रहा है ना, तो घणा तो घणा आधा पौना घंटा में आ लेगा, फिर गाड़ी ले जिनो, सामान घणा हो जाएगा, दुखी कोनी पाऊंगा, टेम्पो में खड़ा है, वार रह, सबेर रह, सौ चीज। और देख राख की, और एक चीज का ध्यान रखे भाई प्रदीप, कपड़ा कुपड़ा खरीदो, उसका थोड़ा ध्यान हाथ हूथ लगा के। यो काम तो चालू भैया का, इसमें तो ये देखेंगे भाई, आपां तो नू कर सकां, जो रुपये लागेंगे भी दे देंगे। वो तो ठीक सै, कई बार दुकानदार के कराए, कपड़ा किसा दिखाओ है, पाछे घाल किसा दे, फिर क्यों इकट्ठा कपड़ा ठाणा है। कोई ना, हम अपने देख के बढ़िया ढाल जो रह रहा ना, वो बढ़िया ही लेके आवांगे अपनी जान में। कल ना यो उलाहना काम नहीं हो जाए, कोई आए थे, फॉर्मेलिटी पूरी करे, कपड़ा किसा दे के गए। ना, कपड़े की तुम टेंशन ना लो। दियो है। माला 500 वाले नोटां की बनवा दें बाबू। हाँ, ठीक सै भाई, सुथरी लागेगी भाई। बस बाबू, तू राजी रहिए भाई। तू नाराज नहीं चाहिए ना। मैं तो राजी हो गया भाई। ले, मैं एक बार जा आऊं, मोनू कहनी के बरा कराए। तो तू गाड़ी लिया। और भाभी, तू चाय बना ले थोड़ी, चाय प्या दे मन्ने अर बाबू ने। ठीक सै, ले आऊं। हाँ। चल आ जा। और बाबू। देख बेबे, तेरा बारणा पहुंच गया, भात भरण खातर। भात भी भर देंगे। फिर उसतै पहला तन्नै म्हारी एक बात माननी पड़ेगी। बात माननी पड़ेगी? हाँ बे। बता भाई, तू मुंह में तै तो काढ़, कौन सी बात माननी है? तेरी भाण सारी बात मानेगी तेरी। घणी बड़ी डिमांड कोनी बे म्हारी, बस एक छोटी सी सै। ले भाभी, दिखाइए एक बार, दिखा दे एक बार तो। के है यो? जमीन के कागज हैं बेबे। इन पर तेरे गुट्ठे चाहिए। अच्छा। हाँ। भाई, तू भात भरण खातर आया है कि जमीन का सौदा करण खातर आया है? तो इसमें सौदा वाली कौन सी बात है बेबे? जो हक की बात सै वाए कही है हमने तो। जमीन में म्हारा हक कोनी? जमीन में भाई तेरा हक है। तो और इसका भी है। एक बात बता। मैं कद कहूँ कि जमीन मेरी मेरी है? ठीक सै, ये म्हारा हक सै, तो वो हक लेके दूसरा हक अदा करांगे। भाई, तुम तो बदला तारो हो, भात थोड़ी भरण आ रहे हो। बेबे, इसमें बदला तारण वाली कौन सी बात होगी? जो म्हारा हक है, वो हम लेवां हां, और जो तेरा हक सै, वो हम तन्नै देण लाग रहे सां। यो तो खूब हक देवो हो भाई। अरे, किसे का जमीन ना हो, तो वो भाण बाट देखदी रह जावा के? उसका भाई पाटड़े कोन चढ़े? एक बात बता तू, जिसका जमीन ना हो ना, तो छोरी ने भी किमे कोनी मिलता उस जमीन में तो। हाँ। क्योंकि जमीन सै ए कोनी। ये जो जमीन है उसने तू ले ही बैठी है, म्हारा खर्चा कोनी। तन्नै न्यू बेरा कितना खर्चा हमने ठाया है, म्हारा भी बालक सैं, वे भी पालने हैं। भाई, मन्नै खर्चा ठाण की कही ए कोनी, मन्नै तो न्यू कही थी, एक चुंदड़ी ले आइयो अर मेरे पाटड़े टाइम पर आ जाइयो। हाँ, उसमें भी म्हारी बेइज्जती। एक बात बताऊं के, ये सब बात कहने में अच्छी लाग्या करे, लेकिन जब रियलिटी में हो सै ना या, जिद बहुत शर्मिंदा महसूस करा आदमी। अर उस टाइम पर जब हम एक चुंदड़ी लेकर तेरे पाड़ ऊपर आ जांदे ना, उसे टाइम तू न्यू कह, यो के करे भाई, तमने इसतै बढ़िया तो आण की टाल कर दे, मेरी बेइज्जती करा दी। भाई, आज ताईं तो मन्नै किमे कही कोनी, मगर न कदे कदाऊ मिलण जाऊं, जिद भी तो नुए आऊं, कदे भाभियां नै मेरी संदूक भर की भेजी ना। घर की बात अलग है जीजी, अर भात की बात अलग है। तो घर ना आवां जद भी खर्चा ए होवै है। अर रही बात संदूक भरण की जीजी, इब जो रह गया यो बाणा है, बढ़िया अपना फर्ज पूरा करण लाग रहा है, तो आप अपना फर्ज पूरा कर दो। जमीन तो छोरा की होती आई है। मतलब तन्ने लालच नहीं होना चाहिए जमीन का तो। तू साइन कर, अर ना फिर हम पड़दे पाटड़े खड़े हो जावांगे। बस, तू तो चुप ए रह। वा किसे स्याणा माणस नै कही थी कि बडली जिठाणी नै काढ़ी कार अर वा लिकड़ी आरम पार। जो तन्नै कार काढ़ी है ना, वा पार जाण लाग रही है। भाई, मन्नै ना तो जमीन की जरूरत है, थारी जमीन भी नाम करवा दूंगी मैं, अर ना मन्नै भात की जरूरत भाई। देख बेबे, भात ना भरोगे ना, देख, जरूरत कोनी ना, तो भी क्यों ना, जो म्हारा फर्ज है वो हम पूरा करांगे, तू अपणा कर बस। ना भाई। स्याणा हो तो यो ही होता बस। ना, कर भला हो बुरा, वो ही काम है। ये अच्छे राजी खुशी भात भरण आ रहे हैं, तो जीजी नै उसकी भी सुहाण कोन्या। फिर वा गठड़ी ठा के क्यां तै आई थी बेबे, जद भात ए नहीं भरवाणा था तो? भाई। जुलूस कढ़ाणा था। मैं तो मेरे भाइयां धोरै आई थी, सौदागरियां धोरै कोनी आई। सौदागर? कौन है उरे सौदागर? थाम ए रहे रे। क्यों? और दूसरे की क्या जरूरत है? एक तो बेबे देख, ना तो हमने फालतू तेरे तै कही है, ना हम फालतू जबान लड़ांदे। अपनी जबान नै लगाम दे अर सोच समझ के बोल। मैं तो अपनी जबान नै लगाम ए दे रही हूँ भाई, ना तो थमने कदे किमे कह्या अर ना कहो नै। देख बेबे, मैं तमाशा मत करवावै, कोई सुणदा होगा अर न्यू कहेंगे, इनका के चल रहा है उरे। भाई, तमाशा तम मेरा ना बणाओ। मेरे बटेऊ चटेऊ आ रहे हैं, रिश्तेदारी इतनी जुड़ रही है, मेरा जलूस ना काढ़ो नै। थम अपने हने कागज ठाओ अर चले जाओ, सब किमे नाम करवा दूंगी मैं थारा, मैं कोन राखूं किमे भी। सुण ली होगी तेरी बाहण की, अक और कसर रह रही सै। मैं घर तै नाटी थी, पर ना, मेरी बाहण सै, किमे ना, जांदे साइन कर देगी। अर देख, जीजी शरीफ की शरीफ बण गई अर धक्के के धक्के मार दिए घर आए की, कोई इज्जत भी कोन राखी तने तो। धक्के ना मारूं भाभी, ये धक्के मारने भी थमने ही सीखे हैं। मैं तो आरामदारी तै कहूँ हाथ जोड़ के, मेरी लाज राख दो, थम सुथरी ढाल आड़े तै चले जाओ, मेरी भी लाली रह जाएगी अर थारी भी रह जाएगी। वो तो धक्के मारण में कसर के छोड़ दी तने? तन्ने तो जमा सही टाइम का थप्पड़ मारया। भाई, मैं धक्के ना मारदी, मैं तो सुथरी ढाल कहण लाग रही हूँ। Our new चाहूँ हूँ, इज्जत थारी भी रह जा अर मेरी भी रह जा। अर भाई, मैं तो न्यू सोच लूंगी कि मेरे भाई थे ए कोनी, अर भगवान तै दुआ करूंगी, थार जिसे भाई किसे दुश्मन का भी पैदा ना हो। कोई बात कोनी बेबे, तन्ने जो कहना था कह लिया ना। अर भाई प्रदीप, बात इसी आड़ै रहेगी, बेइज्जती कराण कोई फायदा नहीं। एक ए बात कहूंगा बेबे, कान खोल के सुण लिए। चल ठीक है, तो हम जावां हां, कोई बात कोनी ने। पर यो ब्याह होणा तै निपट की सुथरी ढाल आ जाइए, और जो जमीन सै वो नाम करा जाइए राजी खुशी। जरूर। और कुछ ना चाहिए ना, अगर तन्ने जरूरत हो आगे तो आ जाइए, हम खड़े पावांगे। ना ना भाई, मन्ने क्यां की जरूरत कोनी, थम ए लदो बदो सुथरी ढाल। क्यां नै साणा फिर पाछे पड़ रहे हो? जब अगली नै जरूरत ए कोनी भाई की, तो साफ नाट दी, मुंह पे बेइज्जती करण लाग रही, आए होया किया। अर भाई, मैं उड़े घर नै आ जांगी, इस ब्याह तै सिमट्या पाछे, अर थारा वा जमीन नाम करवा दूंगी, मन्ने ना चाहिए कुछ भी। ठीक सै बेबे, बहुत बहुत धन्यवाद तेरा, तन्ने हमारी बहुत बढ़िया लो खड़े। हैं? चल भाई। चलो। चलो, चलो। सरक ल्यो। ठीक सै भाई, किमे गलती सलती हो तो माफ कर दी थारी बाहण नै। तेरे पे के गलती होती? ठीक सै बे, राजी रहिए। ठीक सै भाई, मैं तो राजी ए सूं। और हमने भी राजी कर दी जमीन नाम करा के। हाँ भाई, जमा करूंगी, बाहण ए सूं मैं। कलयुग का है दौर, जाणे कैसे कैसे लोग देखे, अखण काणे गेल्या मन हीर के संजोग देखे, भूखे मर गए माँ बापू, पत्थर ने लगते भोग देखे। भूखे मर